दहेजू बिना हेज पाट रहा था, मैंने वीडियो में देख देख के मेरा ऐसा जी करा था, ये पड़पोटण सी की गेला कद खेलण ने मिलेगा। फिर भाई अपनी फाइनली बातचीत हुई निकिता बेबे की गेला, और मैं उससे फेटण खातर पूछी। पर हमने घरा पहुंचण तै पहला की सारी स्टोरी बता दूं, के कुछ होया था पूरे दिन में। के मैं अपना पहला पेपर देण खातर गई थी, जित मैंने देखा सारे आदमी लेबर चौक पे इकट्ठे हो रहे थे। कोई सा न्यू नहीं कहेगा मैं दिहाड़ी मारन जा रही थी, आज मैं पेपर देण खातर जा रही थी। पहले बता दूं मैं, कदे थारे में तो कोई सा न्यू कहे, "तू भी लाइन में लाग रही थी।" और मैं न्यू सोचा करती, अक भाई लेट तो सिर्फ ड्यूटी पे मैं जाऊं, पर ना, मेरे वर्गे और भी हैं, और दो और नमूने इसे भी हैं जो अपने बॉस की बात तै सहमत कोन्या है। इनका परछावा मेरे ऊपर पड़ रहा है या मेरा परछावा इनके ऊपर पड़ रहा है? मेरा इनके ऊपर पड़ सके है, इनका मेरे ऊपर नहीं पड़ सकता। मैं सवाल वाली मान लियो था, मैंने कती पक्की। मेरा एक पेपर तो हो गया था और उसमें 2 घंटे का गैप था। फिर मैंने भूख लाग रही थी, तड़के की नरना बासी जा रही थी, और मैंने अपनी मौली की आंख्या गेला देखा दूर की तुमने इंडियन रेस्टोरेंट। मैं कहा, "चल, आज तो ब्रैम्पटन आ रहे यार, अपना देसी खाना खा के नहीं जाऊंगे।" तो भाई, मैं अपनी चट्टो जीभ ने शांत करण खातर याड़े की बीड़ी बीड़ी गाला ने पार करती ओड़ पहुंच गई थी खाना खाण खातर। याड़ा खाना खाए पाछे मेरी दशा उस आदमी बरगी हो रही थी जिसकी नई भैंस ल्याई ओड़ तेथण लिकड़्या हुआ है। पीसे बर्बाद, सेम दुख था कती, सेम का सेम दुख। शक्ल टोटे बरगी है मेरी। किसी ने सही ए कही है, हर चमकती ओड़ चीज सोना कोन्या होती। अगर मैं किते जा रही हूँ और उड़े कुछ कांड हो गया और वो मेरी आंखें तै बच जावे, ना, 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 360 डिग्री एंगल पे मेरी मुंडी न्यू घूम जाया करे, कित के हो रहा है। और मन्ने भी बताओ, कड़े आग लाई, कड़े कांड करया, किसका छाती में घाव होगे जिसने थाम ठाण खातर आए आड़े। पेपर खत्म करे पाछे मन्ने निकिता धोरे फोन करया, "आजा बेबे लेण खातर, मैं तेरी एडी ठाका ने बाट देखण लाग रही हूँ।" फिर उसने मेरे तै पूछी, "अक बेबे तने किसा करया पेपर, लठ गाड़ दिया ना?" जब मखा, "लठ लठ नहीं, मन्ने पूरा खुट्टा ही गाड़ दिया।" इब देखो किसा पाटेगा 4 दिन पाछे वो रिजल्ट बताओगा किसा के करया है। याड़े आले मास्टर वो दाने दे के पास कोन्या करते, कती ए नाश जा रहा है इनका। किसे की तो नैया पार होया करे, मेरा जहाज पार हो जा, चाहे मेरी थोड़ी बहुत सी सुनाई कर ले। मैं तै घरा जान तै सब तै पहले तो मैं हेजू की गेला खेली थी। मैं कहा, "बेबे, पहले मन्ने इस थम बात करण दो, थारी गेला तो मैं पाछे तै बात करूंगी।" फिर थोड़ी सी बार हम अपनी लेडीज टॉक करण खातर बैठ गए थे। इनकी माँ बेटियां की अपनी गुलाई चाल रही है। वा न्यू कह, "मैं पजामी नहीं पहरूं।" मातोश्री इसकी न्यू कह रही, "मैं तने भरा के मानूंगी, मैं तेरी माँ हूँ।" और वा न्यू कह, "तेरे भीतर मैं तै लिकड़ रही हूँ, मैं न्यू क्यूकर हल्के में ले जाएगी मने?" फिर उसने थोड़ी सी बाहर के आई ओड़ की शर्म राख ली, यानी कि मेरी। अक मौसी आ रही है, आज मैं थोड़ी सी कुछ ना ही करूं। मौसी बतेरी हड़बादी है। बात करते करते हमने बेरा पाट्या, बातां तै किसी का पेट कोन्या भरा जाता, खाण खातर कुछ ना कुछ चाहिए होया करे। फिर हम अपनी पेट पूजा करण खातर पहुंचे रसोई में, जड़े बहन जी ने चूचू बैंगन बनाए थे। और मैं ठाडी कामचोर हेजू ने लेके ने बैठ गई गोड्डा में, "ओहो, मैं तो हेजू ने पकड़ लूंगी बेबे, तू अपना रोटी टूका कर ले, इतना कर सकूं। देख बेबे, मैं तै जब मन्ने काम करना होता तो मैं थारे के करना हुआ है, घराए ना कर लेती।" पर बेबे ने कती बिटोनिया बरगी सेवा कर दी मेरी। हम बातां में दोनों जनी इतनी भूंडी ढाला बावले हो रहे थे, हमने न्यू नहीं बेरा पाट्या रात के 10 बज गए। और मेरी थी तड़के की ड्यूटी, तो फिर मैंने सोची, मैं कहा, "प्रस्थान करा जावे, डॉलर भी जरूरी हो है कमाण खातर, है ना?" मैं कहा, "जे सारी बात इब्बे पूरी कर लेंगे तो अगली बार आने का बहाना कड़े ते मिलेगा।" तो फिर भाई आपां अपनी उबर बुक करके ना घर कानी लांडा ला लिया था, घर आके ना थोड़ी सी स्किन केयर करया और फिर मैं सो गई थी। थमने ये वाला व्लॉग किसा लगा, मेरे तै कमेंट करके ना जरूर बताइयो। राम राम जी, मिलते हैं आपां अगली वीडियो में।